देखुना खाली पाटिरू लाल गुड़ाक बहिबारे लागिलानी। अच्छा कहिला बळी भाई करिबा कोन किछि चिंता करे नाही मधु निश्चित रे ताल तोड़ी खाओ भय करे नाही जाओ ताल तोड़ी खाओ एले मो बोपालो भाई ए ताल बना देखि किना चका गोड़ा तकिया थदिलानी। अरे खाली कोन सेतिकी ए ताल बन देखि किना मोर भोक शोष का उभे गलानी रे सुदाम भाई। ये ताल क्या रे सुदाम भाई ये होची कालो खियालो बोपा ये होची कालो खियालो बोपा डरी रच खाई कि सुदाम सुबल तुमे केवल ताल खाओ ताल कथा को आमे दुई भाई रहिलु। अरे अरे से असुर फसुर पाई मु रहिली मु देखुची तुमे गुड़ाक डरू गुड़ा गुड़ाक ए बट्टू भाईना बेकरे ए ब्रह्म डोरी खंडाक थिला पर्यंत असुर तो असुर असुरर बोपार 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 गोसेई बोपा हेले भी किसी करि पारिबो। अच्छा कहिल रे भेंडिया पिले नहीं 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 गछरे चढ़िबो किए भाईना मु चकी कांदी जे हेले सकाळ किछ खाइनी ए सुबल चढ़िबो। अरे मु को मना करिची तू तो जानी तू केड़े केड़े गछ चढ़े ए छोटिया मोटिया गछ मो पसंद नहीं ये मधु आईना चढ़े। नहीं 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 मु पचारिली गछरे चढ़िबो किए ना मधु भाई ना होए होए मु सहज छोटा लोक हां से टेका टेकी सिस्टम छाड़ सखा चढ़िबे सखा सुदाम सुबल मधु मंगल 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 आनंदे खाइबा गछरु ताल सुबल मधु मंगल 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 आनंदे खाइबा गछरु ताल चहल न करी आस गोपबाल चतुरतारे खाइबा सकल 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 खाइबा आनंदे गछरु ताल
ଆସିଗଲା ଦୁଷ୍ଟ ଭାଇ ଯାଅ ନା ଚଢ ନା ନା କାହ୍ନା ମତେ ବି କ୍ଷୁଧା ଲାଗିଲାଣି ନା। ଯାଅ ହଁ, ଚଢ ବରଗାଇ ଯାଅ ନା ଚଢ ନା। ଭାଇ ଚଢନା ଚଢନା ହଉ ଠିକ ଅଛି ତୁମେ ସମସ୍ତେ ତଳେ ଥାଅ ମୁଁ ଗଛରେ ଚଢୁଛି ଆରେ ସୁବଳ ସୁଦାମ ତୁମେ ମାନେ ଆନନ୍ଦରେ ତାଳ ଖାଉଥାଅ ମୁଁ ସେପଟେ ସେ ଅସୁର ଫସୁର ଗୁଡାକୁ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଦେଇ ଆସିବି ନାଇଁ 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 ମୋ ଆତ୍ମା ତୃପ୍ତି ହେଲାଣି ତାଳ ଖାଇକି ଆଉ ଖାଇବାର ନାହିଁ ଜମା ନା ହଁ ନାଇଁ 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 ଏତେ କରି କହିଲ ବୋଲି ମୁଁ ଏଡା ବଡ ହାଁ କଲି ଏ ତାଳ ବି ଟିକିଏ ହେଲେ ବି ଚୋପା ଟିକେ ହେଲେ ଦେଇଦେଲେ ତାଳର ମୁଁ ଖାଇଦେଲେ ନା ଆତ୍ମାଟା ଆଉ ଟିକେ ତୃପ୍ତି ହେଇଥାନ୍ତା ଜମା ହେଲା ନାହିଁ ହଉ ଛାଡ ସେ କଥା ତୁମେ ମାନେ ଆନନ୍ଦରେ ତାଳ ଖାଉଥାଅ ମୁଁ ସେପଟେ ସେ ଅସୁର ଫସୁର ଗୁଡାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଦେଇ ଆସିବି ଜମା ଭୟ କରିବନି ସୁବଳ ଭାଇ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଏବେ ଆସିଲି ତାହେଲେ ପିଲା ମାନେ ତମେ ସମସ୍ତେ ସେତିକି ବାପା ତାଳ ତୋଳେ ଆଉ ଜମା ତାଳ ତୋଳିନା ତାଳର ତୋଳିଲ ମଧ୍ୟ କାଲି କଣ ହେଇଯାଉଛି ରେ ଗୌର ପିଲା ସୁଦାମ ସୁବଳ ଦାମ ମଧୁ ତମେ ମାନେ ବି ପଶି ଯାଇଛ ଜମା ଛାଡ଼ିବିନି ଗଣ୍ଟିରେ ପୁରେଇଛ ଗୋଟି ଗୋଟି ଜମା ଛାଡ଼ିବିନି ଆଜି ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ତମ ମାନଙ୍କର ମାପୁର ଧାଇ ଆସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଧାଇ ଆସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା